सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। नमस्कार, प्रणाम। हम हैं प्रियंका सिंह और आपके एक बार फिर से स्वागत करतानी एह कार्यक्रम में जेकर नाम बा आदि शक्ति के नव कथा। तो आज नवरात्र के चौथा दिन माई कुष्मांडा के पूजा होला। तो आई आज हम रउआ सबके माँ कुष्मांडा के कथा सुनावतानी। माता आदि भगवती के जब मन में सृष्टि के रचना करे की इच्छा भइल त हल्का हंसी के द्वारा एगो अंड के पैदा कैली। आपन कुसुम यानी फूल नियन मुस्कुराहट से अंड के पैदा करके पूरा ब्रह्मांड के उत्पत्ति कैली। मैया कुष्मांडा भगवती के तेज से सारा सृष्टि प्रकाशित हो गई। त आई यही मैया के कथा हम गा के सुनावतानी आप सबके। पूरा सृष्टि रहुए जब सगरो अन्हारे रामा, कि पूरा सृष्टि रहुए जब सगरो अन्हारे रामा, कि रामा हो बनल भगवती के मन में विचार नुए राम, कि रामा हो बनल भगवती के मन में विचार नुए राम, बनल भगवती के मन में विचार नुए राम, कि रामा हो बनल भगवती के मन में विचार नुए राम। धाई के रूपवापन सबके रचना माई कैली। धाई के रूपवापन सबके रचना माई कैली। सूर्य चंद्रमा देव मानव सबके बनैली हो। सूर्य चंद्रमा देव मानव सबके बनैली हो। धाई के रूपवापन सबके रचना माई कैली। सूर्य चंद्रमा देव मानव सबके बनैली हो। काली के रूप लेके करली संहार नुए राम। हाँ, काली के रूप लेके करली संहार नुए राम, कि रामा हो बनल भगवती के मन में विचार नुए राम, कि रामा हो बनल भगवती के मन में विचार नुए राम। बनल भगवती के मन में विचार नुए राम, कि रामा हो बनल भगवती के मन में विचार नुए राम। गावे प्रियंका सिंह माई के भजनवा हो। गावे प्रियंका सिंह माई के भजनवा हो। मिसिर हरे राम ध्यान रखले चरणवा हो। मिसिर हरे राम राम राखे चरणवा हो गावे प्रियंका सिंह माई के भजनवा हो। मिसिर हरे राम ध्यान रखले चरणवा हो। माई के पूजला से मिले सुख अपार नुए राम। माई के पूजला से मिले सुख अपार नुए राम, कि रामा हो बनल भगवती के मन में विचार नुए राम, कि रामा हो बनल
सूर्य मंडल में रह के सूर्य के भी अपन संकेत से नियंत्रित करेली। आ सूर्य देव भला माता के बात काहे न माना। ई देवी अपन हाथ में कमंडलू, धनुष, बाण, कमल के फूल, अमृत से भरल कलश, चक्र, गदा लेके रहेली, जौना से माई के शोभा औरी बढ़ जाला। त आई गीत के माध्यम से रउआ सबके सुनावत तनी। चढ़ते नवरात्र घर घर होखेला पूजनवा माई के चरणवा। भक्त करे माई के बंदनवा होखेला पूजनवा। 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 चढ़ते
के महान नाम के कहाँ कहाँ चर्चा नइखे। धरती से लेके आकाश तक, आकाश से लेके स्वर्ग तक, तीनों त्रिलोक में माई के ही पहरा बा। त आई हम सब मिल के माई के गोहरावल जाओ और माई के भक्ति में रम जाइल जाओ। प्रेम से बोला माँ के नाम, बनी जाला सब बिगड़ल काम। प्रेम से बोला माँ के नाम, बनी जाला सब बिगड़ल काम। प्रेम से बोला माँ के नाम, बन जाला सब बिगड़ल काम। प्रेम से बोला माँ के नाम, बन जाला सब बिगड़ल काम। मैया के कृपा से लंगड़ा चलेला, मूर्खों भी कुल्ही वेदवा पढ़ेला। मैया के कृपा से लंगड़ा चलेला, मूर्खों भी कुल्ही वेदवा पढ़ेला। हाँ, मैया के कृपा से लंगड़ा चलेला, मूर्खों भी कुल्ही वेदवा पढ़ेला। एह में न लागी कवनो दाम, बनी जाला सब बिगड़ल काम। एहे ना लागी कवनो दाम, बन जाला सब बिगड़ल काम। भक्त माई के आरती उतारे, चलती नैया माँ के सहारे। भक्त माई ने आरती उतारे, चलती नैया माँ के सहारे। भक्त माई के आरती उतारे, चलती नैया माँ के सहारे। भक्त माई के आरती उतारे, चलती नैया माँ के सहारे। भक्त माई के आरती उतारे, चलती नैया माँ के सहारे। आओ कर ले माँ को प्रणाम, बन जाला सब बिगड़ल काम। आओ कर ले माँ को प्रणाम, बन जाला सब बिगड़ल काम। युवा कपूर लाके कंचन थारी, हम सब मिलके आरती उतारी। युवा कपूर लागे कंचन थारी, हम सब मिलके आरती उतारी। घिउआ कपूर लाके कंचन थारी, हम सब मिलके आरती उतारी। युवा कपूर लागे कंचन थारी, हम सब मिलके आरती उतारी। प्रेम से बोला माँ के नाम, बन जाला सब बिगड़ल काम। प्रेम से बोला माँ के नाम, बन जाला सब बिगड़ल काम। प्रेम से बोला माँ के नाम, बन जाला सब बिगड़ल काम। देखी माई के वर्णन सुन के कलसा धराइल बा, जौ भी रोपाइल बा, बेदी पे लाल कपड़ा बा, जवन की लाल लाल देख के माई के रूप बड़ी बढ़िया लागता। माई के महान नाम के कहाँ कहाँ चर्चा ना होला। धरती, आकाश, स्वर्ग, तीनों त्रिलोक में माई के ही पहरा बा। अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। उतार ली जा हो, उतार ली जा, उतार ली जा हो, उतार ली जा। अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। अपना मैया के
कंचन थार कपूर के बाती, कंचन थार कपूर के बाती, देवलोग ध्यान धरे दिन औरी राती, देवलोग ध्यान धरे दिन औरी राती। कंचन थार कपूर के बाती, देवलोग ध्यान धरे दिन औरी राती। चरण से जिंदगी सवार ली जाए हो, चरण से जिंदगी सवार ली जा। आय अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। इहे हई काली इहे पारंबा, इहे हरि काली इहे बारंबा, इहे रूप को धरली जगदम्बा। इहे रूप गावो धरली जगदम्बा। इहे हई काली इहे पारंबा, इहे रूप को धरली जगदम्बा। हाजिरी लगा के जीवन तार ली जाए हो, हाजिरी लगा के जीवन तार ली जा। आय अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। जे भी ध्यावे उहे फल पावे, जे भी ध्यावे उहे फल पावे, महिमा माई के वेद वो भी गावे। महिमा माई के वेद वो भी गावे। जे भी ध्यावे उहे फल पावे, महिमा माई के वेद वो भी गावे। एक बार नहीं बार बार ली जाए हो, एक बार नहीं बार बार ली जा। आय अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। अपना मैया के आरती उतार ली जा, अपना मैया के आरती उतार ली जा। ई मैया के नाम ऐसन ह कि कैसहू लेहला पर बढ़िया ही लागेला। काहे से कि ऐसन कहल गइल बा कि पुत्र भले कुपुत्र हो जाओ, लेकिन माई कबो कुमाई ना होली। मैया के कृपा से लंगड़ा भी चलेला, मूर्ख भी वेद के ज्ञाता हो जाला। जैसे कालिदास महामूर्ख रहले और जब माई के नाम लिहले तब माई के आशीर्वाद से महान हो गईले। माई के कोहड़ा अति प्रिय ह, जे कोहड़ा के बलि देके पूजा करेला ओकरा पे मैया बहुते खुश हो जाली। और एह देवी के कोहड़ा प्रिय होखला से कुष्मांडा नाम पड़ल, काहे से कि कोहड़ा के कुष्मांड भी कहल जाला। त ई रहल ह माई कुष्मांडा के कथा, जौन हम रउआ सबके गा के बजा के और कथा कह के सुनैनी ह। तब प्रेम से बोली जा, माई कुष्मांडा की जय।